एगो चुबुर चुबुर टू आइल बा यूट्यूब पर वेब म्यूजिक से रिलीज बा। चुबुर चुबुर टू में लइका कहता कि कुछ दिन खटिया पकाटी लरतिया। अब एगो देख नया आशिक कहले भैया नचनिए के आशिक बा गइलू कमाए ना सिकबा। सबकी सुना हो का हो बैग से तू परफ्यूम लेता रहो धीरे धीरे। भैया हो लइकवा कहता चुबुर चुबुर तू सुन ली हलो कि कुछ दिन खटिया पिया कहीं खिसियालू धनी मानी लबतिया कि एको सुख हम पैनी न भावना कि एको सुख हम पैनी भावना। हे राजा जी हो सना हो तो सैया चुभुर चुभुर भैया हो ताली बजा के हेने से सैया चुभुर चुभुर गड़े योगी चना सैया चुभुर चुभुर गड़े योगी चना ए सैया चुभुर चुभुर गड़े योगी चना सैया चुभुर चुभुर गड़े योगी चना सैया चुभुर चुभुर गड़े योगी चना सैया चुभुर चुभुर गड़े योगी चना। अच्छा लगा लो कि भाई खातिर आशीर्वाद में बहुत बहुत धन्यवाद। सपेरा आइल बा नागिनो आइल बा लोग आज तक फेर एगो लेजर लाइट मारलस ना मन बलो ना मन बाप प्यार से कहत नहीं मान जलो ओए बुझत रहा का हमरे के नहीं तो सर लोग बानी लोग बस एगो इशारा करे के होई फिर तार आगे का होई हम का जाने। लाइट मारे का तो बहुत नहीं मनोज भैया के जन्मदिन के अवसर पे हमनी के सब लोग जुटल बानी सब वाह एक बार जोरदार ताली बजा दे लोग। हेमा पांडे जी हमने के बीच उपस्थित बानी बड़ा सुंदर सुंदर गीत गाई ना यहाँ के ना बस बस हम बहुत ज्यादा नहीं खी हम रोवे लोग के जोड़ा पारी हो कब। हाँ, बड़ी सुंदर सुंदर यहाँ के गीत गाई ना हमने के अभी बस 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 ना गोड़ मत छू महाराज लड़की से हम गोड़ ना छुआई ना लक्ष्मी बानी लोग आप लोग बड़ी अच्छा लगा। नहीं तो कहो लोग तो गाना वाना गा के क्या कि बेरा हो गई हमारो जाए के लेकिन ये तो आपका प्यार है। ओ साथी रे तेरे बिना भी क्या जीना। गाएंगे गाएंगे गा के जाएंगे। हेमा जी बानी राउर गारी गीत हमने के सुने खातिर हमने के बैठल नहीं बड़ा निमन निमन गाई ना हमहू गाई ना लेकिन सुंदर सुंदर ऐसे ही बढ़िया बढ़िया गीत रुआ गावत रही। आज माटी के गीत आज पारंपरिक गीत फोक गीत आज के समय में जे भी बढ़िया बढ़िया गावता सबके रिस्पॉन्स देखी सब सुंदर सुंदर आवता। तो ऐसे ही आप लोग अच्छा अच्छा गीत गावत रही सब और वो लोग अच्छा अच्छा गीत सुनी लो ठीक नो। कोभिया वाला एक कोभिया वाला कौन गाना है बियाह गीत आलू 10 रुपया बैगन 20 रुपया। अच्छा ये कहते रहो कौन गोभिया गोभिया हम कनी खेसाई लिया तो ताम बेचले बने हम कब गोभी बेचती हो नहीं अभी। अरे पंडित जी के पैकेट में मोबाइल नोकिया देखो तो लड़का मैं सुन ले बड़े सा हम बियाह हुआ के पूरा में जाते देख 2 घंटा बियाह है गीत गावत नहीं का करी मजा है में बा। आलू 10 रुपया रुक जो रे भाई डांस होल्ड कर। आलू 10 रुपया बैगन 20 रुपया पंडित जी के पैकेट में मोबाइल नोकिया। अरे रिंगटोन बजेला हिलेला मुछिया अरे रिंगटोन बजेला हिलेला मुछिया। देखिए हेमा जी हमने के आपस में तब जब वो भैया कह देनी
आप विजेंद्र भैया एगो सच्चाई बा और वो बहुत अच्छा बात बेटी वाला कनी एक बार जोरदार ताली बेटी खातिर आप लोग बजा दिले गाइब गा के जाई हमनी के पूरा परिवार के चाहबा कि हमनी के घरे बेटी आओ कहा जाला बेटा भाग्य से बेटी सौभाग्य से तो भाग्य हमनी के नइखे मिलल जब आंसू बाबा के पहला लड़का भइल रुद्र बाबू तो बड़ी हमनी के ठीक बा खुशी तो भाई बेटा भइल बा लेकिन दूसरा पे हमनी करा कि बेटी होई तो प्रोग्राम कराई से लेकिन बेटा होई तो ना कराई जा और भगवान करस बबुआ बहन खोजता तो बहन आओ बेटी आओ हमनी के हैं देखिए यहाँ के कंजूस नंबर 1 आदमी 25 जनवरी को सेमरी में कार्यक्रम है जितने भी यूट्यूबर भाई हैं सभी लोग साधारण आमंत्रित हैं और क्यों देवेगा मनोज भैया ये हमारे भैया हनुमान भैया यहाँ के 25 जनवरी के प्रोग्राम पर वो साधारण मंत्री बनी पुल डाक के आ जाए के बाद सिमरी में आई भैया अब रुआ हमारा के भैया कह दिल बनी तो हमनी के तो हऊ का कहला अब हऊ सामने सामने ना गावल जाई लेकिन रोहू 2-4 गो गाड़ी गीत गाई हमू 2-4 गो गावत नहीं हमनी के कहीं और हो के देखी जरूरी नहीं के कि लड़की गाड़ी गावस हम गाड़ी गीत काहे गावल स्टार्ट करनी लॉकडाउन में हम घरे रही हम देखनी कि मैं लड़की इंग्लिश गाना बजावते से हिंदी बजावते से जो आजकल के बड़ी सा अब आजकल के लड़की बजावते सा कि चलते रे इश्क में जाते हैं अब हम कौन की लो ना इधर भोजपुरी के गाना में कौन गया सब मानी चाची मजा लोग गावता नायका नायका गावत तेरी सखी टोला महाला गावे जवारी सोर हो गई भसुरा अंगना मिया की देख मुहा चोर हो गई मैं गीतिया के पलट के आई हो दादा कैसन हितावा के चरिता अभी एक कुल गीतिया गावा तेरे से तो हम कहीं यार डिस्टर्ब हो गई हम कहीं कुछ नया कल जाओ बढ़िया कल जाओ आ जब भी भोजपुरी में चाहे बॉलीवुड में जब भी हिट भइल बा तो माटी के चीज हिट भइल बा अभी इतना हमनी के माटी के चीज बा कि कोलू के 2-3 पीढ़ी हो गाना गावत रहे जुनू तो माटी के चीज हमनी के हो रही ना तो एक बार वो भोजपुरी भाषा खातिर जोरदार ताली बजा दिलो हाँ तिवारी बाबा आप जहाँ कहीं भी हो मंच पे आए तो आई 2-3 गो रउआ गाई माइक तो रे भाई कहला नो कि लोकल यही से नो हम कहाँ कहीं उनका रोहन से हम परेशान हो गए तिवारी बाबा आप जहाँ कहीं भी हो मंच के बगल में आने का कष्ट करें भैया हो जाओ ना भैया आप लोग कहे लोग तब है मंच पे हमने के गार्जियन बैठल बनी माननीय सांसद महोदय जी हम चाहे वहाँ के सम्मान खातिर एक बार जोरदार ताली बजा के आप लोग स्वागत जोरदार ताली बजा देखिए हमने के सौभाग्य बा हमनी के कहाँ बानी सो कुछ नहीं की जा लेकिन आप लोग के आशीर्वाद से 2 शब्द बोले के शक्ति मिल जाला हिम्मत मिल जाला गलती सही जोने बा बोल देनी सब कि हमारा राजा जी के गोलियां पति लए सखी ये लिखले रहा कि उहे दिल हमर लेके गइल दिल ए सखी ए भैया हां भैया लाल पियर हरियर बोलावो ना अभी आदेश देखी जब तक आदेश ना हो तब तक हम कोनो कदम ना उठा सकेंगे जब तक आदेश ना आई का होला कि आदेश के फल रुको सरे बड़ बाउर तो हम पड़ा लो बेइज्जत करा दे लोग हमारा के रुक जा लोग तंदा प्रोमो खत्म करेगा कहां अभी 9 बजता 5 बजता 5:30 बजे खत्म कर दी ना नु देखिए अभी ई अजोरिया वाला कार्यक्रम देखी लो एकरा बाद हरिया वाला देखब लो दोनों मजा मिलेगा तो तनी मनी हल्का फुल्का इंतजार कर लो जब तक वजह से हरी झंडी ना आई क्या कि बहुत कुछ हमने के देखे के पड़े लोग को देख लेबो तो सीधे स्वर्ग में चल जीवा करो है ना हां भाई अभियंता जी के चला उन्नीस सिंह जी की तरफ से बहुत सारा कार्यक्रम देखी मिते भाई हैं से हमरो नाम अरविंद हो के नाम अरविंद अभियंता है बस अभी बहनी भइला बहुत सारा प्यार आ बहुत सुंदर लागेला हमने कहियो गाड़ी में जाने से तो कमलवास चाचा के अभियंता चाचा के बजा के एकदम कोतनो रास्ता होके कट जाला बड़ी अच्छा लागेला सुने में
कि अरे नई की पड़ोसिन मंदिर जाले राजा साटी के बिंदी लाले लाले। अच्छा मनोज भैया कहाँ है? एगो जेकरा खातिर हमने एक कार्यक्रम में आयल बनी सो रोजगार मिला मेरा माटी मेरा देश। भले हमने के कोनो दौर दुनिया घूम ली सो, लंदन शूटिंग कर लो, चाहे बैंकॉक चाहे कतर, लेकिन जो अपना देश में माजा बहु कहीं नहीं थी। सही में कहीं नहीं के हेजा जितना फ्रीडम बा, जितना आजादी बा, आजाद भइला के बादो उन्हें आजादी नहीं।